जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते। बॉक्सवा तर सस्ता साइड हो जाए लोग बॉक्स के साथ। वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि सभा प्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। मानी तो सुमिरन वंदना हमने के समाप्त। कोनो भी शुभ कार्य होला मंगलिक कार्यक्रम के शुरुआत कइल जाला। पहिल का पूजा के हकदार गणेश भगवान के बनावल गइल बा। हां काहे कि गणेश जी के जहां वास होला वहां विघ्न के नाश होला मंगल के शुभकामना के लाइन लगल रहेला। हां सही बात भाई। तब देखी हमनियों के एगो श्लोक स्तुति के माध्यम से हां गणेश भगवान की स्तुति कर लेनी। पर जगावेला बजावेला पढ़ेला पढ़ावेला या कुछ सिखेला तो सिखावेला ओ केकरा दरबार में धावेला स्वर के डायरी विद्या डायरी माई सरदा होली भक्त महतारी के दरबार में जाके दोनों हाथ जोड़ी अर्जी लगा के हमरे जस भक्त वाले की माई सकले के भाई लेकिन एगो बड़ा ही सुंदर हमारा लय बन पर कैसे ए गीत के भरत शर्मा जी गवे कैसे कि गोरिया चा किशोर बाबा पंडित रउआ के 500 रुपया राज किशोर दे दे। अभी हम ही गावत हम दे दे पर तुम दे दी जाके खार होता नहीं त नमो बोल दे। हां दे दी कभी माइक नहीं खे नाम ना बोलाई अब हाइलो नहीं खन महाराज हम दे दे। हां अरे ओनिया पैसा भूला जाला महाराज। ओ चाचा ओ करी चाचा हने आई हम माइक में बोल दे तनिया पर दुमन जे है त दे दे आई महाराज आज ही आ जाई। रोड़ा विश्वास नहीं खे हमरा पर विश्वास पर दुनिया चलल महाराज। रोड़ा कहां बनी दुनिया चलल आई करी चाचा आई अच्छा चली कोनो बात कर और बन बाकी अपने हाथ से दे हम करवे। बैठ जाइए ओए जा सीधा ले ली कि गोरिया चाल के अजोरिया नियंग गोर बारू के तोहारे जोर के हुई खेत जोर बारू आज के महफिल के चल के आइल शोभा बढ़ावे खातिर तमाम अभिभावक दूर दूर से अभी आसपास अगल बगल
टोला मोहल्ला ग्राम पंचायत के नर नारी अथवा साउंड सिस्टम द्वारा जेकरा भी कान तक हमार आवाज पहुंच पावत होके सबके हमार शिष्टाचार यथा जो प्रणाम नमस्कार स्वीकार करी। अब बड़ा अच्छा लगता कितना भीड़ में रहो सब उपस्थित भइला के बावजूद भी इतना शांति पूर्वक के कार्यक्रम के एंजॉय कर रहल बानी। हमनी के कलाकारन के मनोबल के बढ़ा रहल बानी। बस खाली होशियार हम लोग आज रात में काहे रे काहे कि कोई गो जना के चप्पल चोरी हो जाती सच पूछे नु तो एगो कलाकार खातिर ए पर कोनो दौलत ना हो इससे बड़ा कोई थाती नहीं हो सकता। वो सिर्फ मेरे लिए ही नहीं वो चाहे किसी अन्य भाषा का गायक हो या किसी फिल्म इंडस्ट्री का नायक या खलनायक हो या किसी पार्टी दल सिंबल का नेता मंत्री अथवा विधायक हो इन सबों के पीछे से अगर आप सबका वोट और सपोर्ट रूपी पावर हटा दिया जाए हमरा लगा था कि एगो मुख्यमंत्री के भी रोड पर आवत टाइम ना लगे। सच्ची गलती नहीं किनु को सही तो बस हमने के अपना मन के अगर सोची जा कि खूब नीमन रोशन राज गावत रहे प्रदुमन जी अपने मन बनस के हमरा सब बढ़िया के हो गइबे ना करे ना नचबे ना करे तो हम नीमने गाई अरे वो सब देखल के सुनल का छोड़ दे तो हमनी के नीमने गा बजे के चुप समय ना के सुना नहीं तो बस हमनी के प्रयास करता नहीं ए परिश्रम के मेहनत के मीठा फल देवे के रवा सब काम करता नहीं ए कारण हमरा खातिर सब लोग आदरणीय बा सब लोग पूजनीय बा सब लोग वंदनीय बा तब पुनः एक बार मंच के माध्यम से सबकर चरण छू के स्पर्श करके आशीर्वाद लेवल चाहब एगो जोरदार ताली बजा के सब लोग आशीर्वाद दे दी। खुश रह बबुआ भक्त माई से कहले के माई लगल रहा कि तुझे खाती मोर मैया तू चरण दे रहो तुझे खाती मोर मैया तू चरण दे रहो तय अपने अच्छा राग छैया में शरण दे दहो सारी रात जगाई अपने में भागल पिया तोहरे के तोहराई अनगिनत रुपया का पुरस्कार एक बार में दे के रहुआ चल गई। हां घब से का छठी मैया के कृपा रहुआ पर हमेशा हमेशा खातिर बनल रहो। आप सबके एरिया के बहुत ही सुंदर शुभ प्रसिद्ध कवि राइटर बबुआ भुवन जी के यहाँ उपस्थिति दर्ज भइल बा। भुवन जी से चाहब के रहुआ आई हमारा अपने दल में आई हम स्वागत एगो माला डाल के हम सम्मान कइल चाहता नहीं। यहाँ के लिखल एक से बढ़ एक गीत हमने के लेके आवत नहीं जा लेकिन हंसते आई आई तक तनी है तनी जगह छोड़ दिया। ओ का मुस्कान बनल बा भैया। अरे चुप दूरा का होता रे मुस्कान पे कोहरे लगत रे। आई तनी एगो जोरदार ताली बजत रहे। अरे जोरा बा भैया के ई प्यार ई भाईचारा मित्रता हमेशा हमेशा खातिर कायम रहो। परम पिता परमेश्वर से ही गुजारिश करब। अच्छा
देखिए चाचा जी भुवर राय जी के हम माला डालो जय हो एक गो माला में दोनों आदमी के जय हो ना जोरदार ताली बजाइएगो। ये सब प्यार हो दिल से प्रणाम। का मुखिया जी और रंजीत भैया हमारा आवाज के सुनत है त तनी रहुओ ए महफिल में आवे के प्रयास करी जेकरा माध्यम से हमने के जाई बनी जा आई और रंजीत वहाँ के दरवाजा पर भी गीत संगीत भई रहे हमने के कार्यक्रम का बड़ा बड़ा महफिल सजल रहे बनी कि नहीं जा रंजीत भैया बने नु जी अगर महफिल में हो हमारा आवाज सुनत होखी त तनी आवे के प्रयास करी आई स्वागत करो इजर और माला इंतजार करत लेकिन भाव कैसे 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 अरे किस सेवा में ले यही जब ई का हो ये का का हो प्रदुमन जी आ गइल बड़का कहां गोरनी हो अच्छा देखिए कते के छुदर आदमी हा माला देकर माल ले लिया हतारा प्रदुमन जी पछुटा उछवा हो देखनी हम बारात में नाचतो बा हां बहुत बहुत कलाकार के मतलब ई ना है कि सुमिरन में आता ना लौंडा फेल नाचना कलाकार के मतलब कि समय पर मौगा जाए उहे कलाकार कलाकारी है ठीक है मानते हैं हां लेकिन छठी मैया के गाना में नाचल जाला हां त आचारा पर नाचल जाला हां त लौंडा सिंगल नाचेला हां आचारा पर देखले बारो कि कोनो लौंडा के कोनो मरद भ के हेतरे बाकी हो लौंडा के मजे नु आइल होई गलती कहत नहीं ना औ त लौंडा ई बाई जी के धके करत बराबर ओ आ कहत रहे कि छठी मैया हो जाना ए महाराज ओ बाई जी थोड़े हो त खोजवा तबे नु लाज नहीं तो करा आओ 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 वो खूब मरवा यार कोई भी चीज का एक मर्यादा होता है हां मानव तनी के छठी मैया के गीत पर नाचल जाला हां लेकिन नाचे के भाव होला लौंडा सिंगल नाची हां तू तो एकदम साइज में साइज लेके कहता छठी मैया आ कहीं लइका पीछे में खाड़ हो जैतन से तब तो लइका भूला जाई